بسم اللہ الرحمن الرحیم سورہ بقرہ کا 14 رکوع ریکارڈ کر رہے ہیں۔ اس میں 3 گروہوں کا ریفرنس ہے، یعنی کہ مشرکین مکہ اور اہل کتاب میں سے یہود اور نصارہ۔ یہ 3 گروہوں کا ذکر ہے، اور تینوں کا ایک دوسرے پہ الزام تھا کہ یہ تینوں گروہ کسی بات پہ یا کسی رستے پہ نہیں ہے۔ تینوں کے کاؤنٹر کلیم تھے تینوں کے خلاف کہ یہ تینوں جو ہیں انہوں نے خود ہی الزام لگائے کہ یہ تینوں کسی رستے پہ نہیں ہیں۔ فَاللَّهُ يَحْكَمُ بَيْنَهُمْ، پھر اللہ تعالیٰ کی یہ آیت آئی کہ یہ ان کا جو آپس میں اختلاف ہے اس کا اللہ تعالیٰ قیامت میں فیصلہ کر دے گا۔ یہ 113 آیت ہے۔ پھر نیکسٹ آیت میں اللہ تعالیٰ نے ذکر کیا ہے مشرکین مکہ کا کہ وہ لوگوں کو روکتے تھے اللہ کے گھر میں، یعنی کہ حرم شریف میں عبادت کرنے سے۔ پھر اس کے بعد اللہ تعالیٰ نے ذکر کیا ہے کہ انسان مشرق کی طرف رخ کرے یا مغرب کی طرف رخ کرے، اللہ تعالیٰ وہاں ہوتا ہے۔ اللہ واسع العلیم، اللہ کشادگی والا ہے اور علم رکھنے والا ہے۔ پھر یہ انہوں نے کہا کہ اللہ تعالیٰ کا بیٹا ہے، توبہ نعوذ باللہ، جس کی قرآن نے نفی کی ہے، اور اس میں قرآن نے کہا ہے کہ جو کچھ زمین و آسمان میں ہے وہ اللہ کا ہے، اور زمین و آسمان میں جو بھی چیزیں ہیں وہ اللہ تعالیٰ کے سامنے سرنڈر کرتی ہیں اور اس کی فرما برداری کرتی ہیں۔ بدیع السماوات والارض، اللہ تعالیٰ زمین و آسمان کا پیدا کرنے والا ہے، اور وہ جب کسی چیز کا ارادہ کر لیتا ہے تو بس کہتا ہے ہو جا، تو وہ ہو جاتی ہے۔ مثال کے طور پہ اللہ تعالیٰ نے حضرت آدم علیہ السلام کو بغیر باپ کے پیدا کیا، تو اللہ تعالیٰ نے کہا ہو جا بھی، تو وہ وجود میں آ گئے حضرت آدم علیہ السلام۔ اسی طرح سے حضرت عیسیٰ علیہ السلام بھی اسی طرح وجود میں آئے بغیر باپ کے، اللہ کے حکم سے، یعنی کہ کن فیکون۔ 117 آیت میں کن فیکون کا تصور ہے۔ اللہ تعالیٰ کہتا ہے ہو جا تو وہ چیز ہو جاتی ہے، جیسے حضرت آدم علیہ السلام بغیر باپ کے پیدا ہو گئے اور حضرت عیسیٰ علیہ السلام بغیر باپ کے پیدا ہو گئے۔ اور پھر مشرکین مکہ کا ذکر ہے جن کے پاس کوئی بھی کتاب نہیں تھی، تو انہوں نے کہا کہ کیوں نہیں اللہ تعالیٰ ہم سے سامنے بات کرتا ہے، اور ہمارے پاس ڈائریکٹ نشانی اللہ تعالیٰ کیوں نہیں بھیج رہا۔ پھر 119 نمبر آیت میں ذکر ہے کہ اللہ تعالیٰ نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو بھیجا ایز اے نشانی اور سائن، اور جن کو کتاب دی گئی یعنی کہ توریت اور قرآن شریف، یعنی کہ بنی اسرائیل اور مومنوں کا ذکر ابھی آ گیا، تو وہ دونوں اس کی تلاوت کرتے ہیں جیسے کہ تلاوت کرنے کا حق ہے کہ مطلب کہ وہ اس پر عمل بھی کرتے ہیں، یعنی کہ تورات پہ اور قرآن شریف پہ۔ یہ دونوں کتابیں چونکہ اللہ تعالیٰ کی طرف سے تھیں، تو جو اس کا لیٹسٹ ورژن تھا یعنی کہ قرآن شریف، تو قرآن شریف میں ریکٹیفیکیشن ہے، کہ اس کا مطلب ہے جو پرانے کتابوں میں غلطیاں تھیں قرآن شریف نے ان کو صحیح کر دیا۔ اور دونوں کتابیں اللہ تعالیٰ کی طرف سے ہیں، اور ہمارا یہ کلیم ہے کہ ہم ان میں تفرقہ نہیں کرتے کتابوں میں، اور جو ان دونوں کتابوں کو پڑھتے ہیں اور اس پہ عمل کرتے ہیں وہی اللہ والے ہیں، ایمان والے ہیں۔ اور پھر جو لوگ یعنی کہ بنی اسرائیل میں سے قرآن شریف پہ جو لوگ پھر ایمان نہیں لائیں گے تو پھر وہ خسارے والے خاسرین ہو جائیں گے، خسارے والے۔ بسم اللہ الرحمن الرحیم، جو انشاءاللہ 14 نمبر سورہ بقرہ جو 14 نمبر رکوع ریکارڈ کیوں تھا، 14 نمبر رکوع میں اللہ سائیں جے ٹے گروہ یعنی کہ مشرکین مکہ پانجو یہودی پانجو عیسائی، ٹھیک ہے نا، یہ جے ٹے گروہ ہیں پانجو انہن جو اللہ سائیں انہن جی جیکا ہے سوچ سائیکالوجی ہے اللہ سائیں وہ ڈسکس کئی ہے۔ ان جی اوپننگ آیت میں اللہ سائیں یہودین جو
माना ज़िक्र कयो आहे त यहूदी चवंदा हुया त जेके ईसाई आहिनि, ठीकु आहे न, उहे कंहिं ॻाल्हि ते न आहिनि। अहिड़े तरीक़े सां नसारा यानी कि ईसाई चवंदा हुया त यहूदी कंहिं ॻाल्हि ते न आहिनि। ऐं यहूदी ऐं ईसाई जीअं त अहले किताब हुया, माना पंहिंजो किताब पढ़ंदा हुया। अहले किताब हुया माना किताब पंहिंजो पढ़ंदा हुया। ऐं उन खां अलावा जेको टियों ग्रुप आहे जेको को किताब न पढ़ंदो हुयो, त मिसाल आहे मुशरिकीन मक्का, माना उहे पढ़ियल लिखियल न हुया, उन्हनि वटि को किताब न हो। मुशरिकीन मक्का वटि को किताब न हुयो, त उहे बि अहिड़े क़िस्म जी माना ॻाल्हि ऐं माना उन्हनि बि अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि कई, यानी कि मुशरिकीन मक्का बि इहा ई सोच रखी त न यहूदी हक़ ते आहिनि न ईसाई हक़ ते आहिनि। ऐं पोइ अलाह साईं क़यामत जे ॾींहुं माना उन ॻाल्हि जो फ़ैसिलो कंदो जिन ॻाल्हि में उन्हनि जो पाण में इख़्तिलाफ़ु हुयो। ऐं मके में जेको आहे कुझु माण्हुनि ईमान आंदो हुयो, त पोइ उनखे हो रोकींदा हुया, माना पंहिंजो हरम शरीफ़ में उन्हनि खे रोकींदा हुया त उहे अलाह साईं जी इबादत कनि। यानी कि मुशरिकीन मक्का उहे माना रोकींदा हुया माना मुस्लमाननि खे त तव्हां हरम शरीफ़ में यानी कि मके में तव्हां इबादत न कयो। त उनजे रोकण खे अलाह साईं माना ज़ुल्म करार ॾिनो आहे। त उनखां वधीक केरु ज़ालिम आहे जेको माना यानी कि मोमिन उन वक़्त जा उन्हनि खे मुशरिकीन मक्का रोकींदा हुया त तव्हां हरम शरीफ़ में नमाज़ न पढ़ो। त उनखां वधीक केरु ज़ालिम आहे जेको माना माण्हुनि खे अलाह जे पंहिंजो घर खां रोके त उहो उते माना अलाह माना पंहिंजो नमाज़ पढ़नि। नमाज़ पढ़णु हिते मतिलबु आहे त माना उहे माना पंहिंजो हरम शरीफ़ में अलाह जे ज़िक्र खां माण्हुनि खे रोकींदा हुया मुशरिकीन मक्का। माना उन्हनि खां वधीक ज़ालिम केरु आहे जेको अलाह जे माना घर खां माण्हुनि खे रोके, माना उन्हनि खां रोके ऐं उन्हनि खे यानी कि मोमिननि खे माना जेको आहे माना ख़तमु करण जी कोशिशि करे, उन खां वधीक ज़ालिम केरु आहे। ऐं उनजो सही मुशरिकीन मक्का जो सही कंडक्ट त इहो हुजणु घुरिजे आहे त उहे पाण माना अलाह साईं जे घर में माना जेको आहे न आजिज़ीअ सां दाख़िलु थियनि। हा माना उहो कंडक्ट उनखे रखिणो हो, पर उनजे बरक्स त जेको ईंदो हुयो त उनखे उहो रोकींदा हुया। ऐं जेके रोकींदा हुया यानी कि मुशरिकीन मक्का, उन्हनि जे लाइ हिन दुनिया में रुसवाई ऐं आख़िरत में सख़्तु अज़ाब जो अलाह साईं ज़िक्र कयो आहे। जीअं ज़मीन ऐं आसमान अलाह साईं जा आहिनि, त अहिड़े तरीक़े सां पंहिंजो ओलह ऐं ओभर यानी कि ईस्ट ऐं वेस्ट बि माना अलाह साईं जूं निशानियूं आहिनि। ऐं तव्हां जहिड़े तरफ़ बि रुख़ कयो यानी कि ओलह ॾे या ओभर ॾे, जो मतिलबु आहे त माना जानो सिजु निकिरंदो आहे माना उन पासे या जाॾे सिजु लहंदो आहे, ईस्ट या वेस्ट जाॾे बि तव्हां रुख़ कयो त उहो माना अलाह साईं जो रुख़ माना आहे, अलाह साईं हर रुख़ ते आहे। ऐं उन खां पोइ इहो आहे त यकीनन अलाह साईं वसअत माना पंहिंजो वसअत वारो आहे ऐं इल्म वारो आहे, अलाह साईं खे ख़बर आहे। ऐं उन खां पोइ नसारा यानी कि ईसाइनि जी ॻाल्हि अचे थी त माना ईसाइनि चयो त अलाह साईं हिकिड़ो पुटु कयो आहे, अलाह साईं हिकिड़ो पुटु कयो आहे, त माना उनजी नफ़ी आई आहे त अलाह साईं इन शइ खां पाक आहे त कंहिंखे पुटु करे। माना हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे ईसाई चवंदा हुया त हू अलाह साईं जो पुटु आहे, नऊज़ बिल्लाह, त अलाह साईं इन खां पाक आहे। ऐं पंहिंजो सही सोच इहा आहे त ज़मीन ऐं आसमान में जेके बि शयूं आहिनि त माना अलाह साईं उनजो मालिक आहे। ज़मीन ऐं आसमान में जेके माना आसमाननि में सितारा जेके बि आहिनि या ज़मीन में जेके बि शयूं आहिनि त अलाह साईं उनजो मालिक आहे। इहा सही सोच आहे त अलाह साईं मालिक, इन मतिलबु आहे हिन जेका आयत मां इहो रुख़ मिले थो त माना ख़ालिक थी वियो अलाह साईं। माना ख़ालिक ऐं मख़लूक में फ़र्क़ु हुजणु घुरिजे। हीअ आयत दलील आहे इन सिलसिले में।
माना अलाह साईं मालिक आहे, अलाह साईं मालिक आहे। ऐं ज़मीन आसमान में जेके बि शयूं आहिनि सभई, हिन में नालो आहे सभई, ज़मीन आसमान में जेके बि शयूं आहिनि इहे सभु अलाह साईं जे माना माना ताबेदारी कंदियूं आहिनि, अलाह साईं जे अंडर आहिनि, माना उनजो माना फर्मा बरदारी कंदियूं। ज़मीन ऐं आसमान में जेके बि शयूं आहिनि, सितारा हुजनि, पंहिंजो वण हुजनि, इहे जेके बि आहिनि, इहे जेके बि शयूं आहिनि अलाह साईं जी माना ताबेदारी कंदियूं आहिनि। अहिड़े तरीक़े सां माना अलाह साईं ज़मीन आसमान खे जो ज़मीन ऐं आसमाननि खे पैदा करण वारो आहे, माना क्रिएटर, माना मालिक जो तसवुरु अची वियो। माना ख़ालिक आहे, ख़ालिक अलॻि हूंदो आहे ऐं मख़लूक अलॻि हूंदी आहे। इहो ॾाढो क्रिटिकल हूंदो आहे, ख़ालिक ऐं मख़लूक में फ़र्क़ु करणु जेको त इहो तमामु ज़रूरी आहे। जीअं ॾींहं ऐं राति में फ़र्क़ु हूंदो आहे, अहिड़े तरीक़े सां ख़ालिक ऐं मख़लूक में फ़र्क़ु करणु माना ज़रूरी आहे, न त माण्हू गुमराह थी वेंदो। ऐं जीअं त ज़मीन आसमान जो मालिक अलाह साईं आहे, त पोइ ज़िक्र अचे थो त माना हू अलाह साईं माना अगरि कंहिं शइ जो फ़ैसिलो कंदो आहे, माना ज़मीन आसमान में पूरी काइनात में चवंदो आहे त पंहिंजो थी पओ त उहा शइ थी पवंदी आहे। ऐं पंहिंजो जेके माण्हू माना उन ज़माने में पढ़ियल लिखियल न हुया, माना इल्मु कोन रखंदा हुया, त उन्हनि चयो त अलाह साईं असां सां छो नथो ॻाल्हाए। माना जेके उम्मी हूंदा, माना पढ़ियल लिखियल, उन अलाह साईं असां सां छो नथो ॻाल्हाए, असां वटि माना का निशानी छो नथो मोकिले। ऐं अहिड़ी तरह सां उन्हनि खां पुराणा जेके अॻ में जेके माण्हू हुया, माना उन्हनि बि अहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं कयूं हुयूं। ऐं अलाह साईं चए थो त उन्हनि सभिनी जी दिलियूं जेके आहिनि माना उहे माना हिकु जहिड़ियूं हुयूं, उन्हनि जी दिलियूं माना हिकु जहिड़ियूं हुयूं। हिते दिलनि जो ज़िक्र आहे त उन्हनि सभिनी जूं दिलियूं माना हार्ट, दिलियूं माना उहे जेके आहिनि उहे सभु हिकु जहिड़ियूं हुयूं, त इन ते गौर करण जी ज़रूरत आहे। ऐं उनजे बरक्स वरी जेको आहे जेके अलाह ते जिन ईमान आंदो आहे उनजो ज़िक्र थो अचे। ऐं जेके यकीन करण वारा आहिनि त अलाह साईं माना जेके यकीन करण वारा आहिनि, अलाह साईं उनजे लाइ निशानियूं अलाह साईं पेश करे छॾियूं आहिनि निशानियूं। ऐं उन खां पोइ अलाह साईं माना हाणे साईं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र थो अचे त अलाह साईं फरमायो आहे त असां माना पंहिंजो नबी साईं खे हक़ु ॾेई मोकिलियो आहे। इन जो मतिलबु आहे, हक़ जो मतिलबु आहे क़ुरान वही करे मोकिलियो आहे। ऐं जेको माना ख़ुशख़बरी, माना अलाह जो रसूल जेको आहे ख़ुशख़बरी ॿुधाईंदो आहे ऐं ॾेजारींदो आहे, माना आख़िरत जे हवाले सां। ऐं साईं जन जो जेको मेन कमु आहे, मेन जेको मिशन आहे, असाइनमेंट आहे, त माना साईं जन माना हिकिड़ी माना गुड न्यूज़ ऐं बैड न्यूज़ साईं जन ॿुधाइनि बसि। माना एज़ अ मैसेंजर, एज़ अ रसूल, माना इहो साईं जन जो कमु आहे। ऐं साईं जन खां माना अॻिली आयत में त साईं जन खां इहो कोन पुछियो वेंदो क़यामत में त जहनम में माना जहनम में छो विया। उन खां पोइ ॾाढी हिकिड़ी क्रिटिकल माना आयत आहे त जंहिंमें माना अलाह साईं फरमायो आहे त यहूदी ऐं नसारा माना साईं जन खां हरगिज़ राज़ी न थींदा। माना साईं जन खे चयो वियो त यहूदी ऐं नसारा तव्हां खां हरगिज़ राज़ी न थींदा जेसि ताईं तव्हां उन्हनि जो जेको तरीक़ो आहे अख़्तियार कयो। ऐं साईं जन खे चयो वियो आहे त माना नबी साईं जन चवनि त जेका माना अलाह जी राह आहे, अलाह जो रस्तो आहे, अलाह जी राह आहे, उहा ई असल राह आहे। ऐं अहिड़ी तरीक़े सां माना जेकॾहिं माना कोई बि माना जेकॾहिं अलाह साईं जो रस्तो यानी की क़ुर खे छॾे ऐं यहूदी ऐं नसारनि जे तरीक़े ते माना ऐं पोइ जेकॾहिं सचे दीन खे छॾे कोई बि माना यहूदी ऐं नसारा जी अगरि पैरवी कंदो
माना उन्हनि जो ॿिन्ही जो मुशरिकाना तर्ज़ अमल आहे मेन, माना इस्लाम जो ऐं क़ुर जो तौहीद हुयो, ठीकु आहे, त बिल्कुलु ख़ालिस हिकिड़ो अलाह, पर हुननि जो मुशरिकाना तर्ज़ अमल हो, जंहिंजो हिन रुकू में बि ज़िक्र आयो आहे। मिसाल हज़रत ईसा अलैहिस्सलाम खे उहो अलाह साईं जो पुटु पिया सम्झनि, ठीकु आहे। त यहूदी ऐं नसारा जो मुशरिकाना तर्ज़ अमल हुयो, त जेको अगरि उन्हनि जो को मुशरिकाना तर्ज़ अमल फॉलो कंदो त उनजो हाणे अंजाम थो अचे। जेको उन्हनि खे फॉलो कंदो, यानी की पंहिंजो यहूदी ऐं नसारनि खे हिन में रिग्रेट बि आयो आहे त माना जेको आहे न, इहे माना कॾहिं बि साईं जन खां राज़ी न थींदा यहूदी ऐं नसारा। ऐं जेकॾहिं तव्हां माना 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 उन्हनि जी माना माना ख़्वाहिशुनि जी जेके ख़्वाहिश आरज़ू आहिनि ऐं ख़्वाहिशूं आहिनि, अगरि तव्हां उन्हनि जी पैरवी कई त न तव्हां माना तव्हांजे लाइ, जेकॾहिं माना तव्हां उन्हनि जी ख़्वाहिशुनि जी पैरवी कई त अलाह जे मुक़ाबले में न तव्हांजो को दोस्त हूंदो, न को मददगार हिन काइनात में। अलाहु अकबर। ते अॻ में जेका मथे ॻाल्हि आई त उन्हनि जूं दिलियूं, माना दिलि जो हार्ट जो ज़िक्र हुयो, त उन्हनि जी दिलियूं हिकिड़े क़िस्म जूं दिलियूं, माना दिलनि जी ॻाल्हि आई आहे मथे, सोच जी बि ॻाल्हि न आई आहे, ठीकु आहे न। दिलनि जो जेको कंडक्ट आहे माना उनजी ॻाल्हि आई आहे, त उन्हनि जूं दिलियूं माना हिकिड़े टाइप जूं हुयूं, टिनी जूं। ऐं माना माना उन्हनि जी ॻाल्हि आहे, दिलनि जा माना हिकिड़ा माण्हू हूंदा आहिनि जंहिंजी दिलि सेम हूंदी आहे, माना दिलियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि, माना जीअं ख़्वाहिश परस्ती, नफ़्स परस्ती या ख़्वाहिश परस्ती, उहे सभु दिलियूं कुझु अहिड़ियूं दिलियूं हूंदियूं आहिनि जेके नफ़्स परस्ती ऐं ख़्वाहिश परस्ती वारियूं दिलियूं हूंदियूं आहिनि, ठीकु आहे न। पंहिंजे दिलि जी ख़्वाहिश ऐं नफ़्स जे रस्ते खे फॉलो कंदा आहिनि, जॾहिं त अलाह जो रस्तो अलॻि आहे टोटली। जेको अलाह जे रसूल ॿुधायो आहे उहो आसमानी पैकेज अलॻि आहे, ठीकु आहे न। इंसान जो नफ़्स ऐं ख़्वाहिशनि वारो रस्तो अलॻि आहे। ऐं इन जो मतिलबु आहे त जेको माना अलाह साईं जे आसमानी जेको रूट आहे, माना रस्तो आहे, अलाह साईं जी जेको हिदायत आहे, हक़ आहे, वही आहे, ख़ालिस ऐं माना उहो माना ऐं पंहिंजो माना जीअं असली क़ुर आहे, ठीकु आहे न। पुराणनि किताबनि में त तहरीफ़ थी वई, पर अल्हम्दुलिल्लाह क़ुर शरीफ़ अञा ताईं उअं ई आहे ओरिजिनल। त जेको हक़ आहे माना क़ुर आहे, जेको ओरिजिनल आहे, माना अलाह जे रूट तां आहे, उनजी वही आहे, त उहो रस्तो आहे आसमानी रस्तो, जेको उनखे फॉलो कंदो त उनजो माना अलाह मददगार बि हूंदो ऐं अलाह साईं उनजो दोस्त बि हूंदो। पर जेको अलाह जो रस्तो आहे, आसमानी रूट आहे, या जीअं आसमानी रसी हूंदी आहे, उनखां को अलॻि ऐं पंहिंजी ख़्वाहिशुनि जी पैरवी कंदो या दिलनि जी, त उहो माण्हू अलॻि रूट आहे। ॿ रूट अलॻि आहिनि, हिकिड़ो अलाह जो रूट आहे आसमानी, ॿियो दिलनि जो रूट आहे इंसान जी ख़्वाहिश नफ़्स परस्ती। ॿ रूट अलॻि आहिनि, जंहिंजी डायरेक्शन बि अलॻि आहे। उनखां पोइ ज़िक्र आहे त असां माना अलाह साईं जिन माण्हुनि खे किताब ॾिनो आहे, माना उहो उनखे पढ़ंदा आहिनि जीअं पढ़ण जो हक़ु हूंदो आहे। उहे माण्हू ईमान वारा आहिनि, ऐं जेके किताब ऐं माना उहे जेके अलाह साईं जा किताब पढ़ंदा आहिनि ऐं माना उन्हनि ते ईमान आणींदा आहिनि, माना हिन मतिलबु आहे उन ते अमल कंदा आहिनि, जेके ओरिजिनल किताब हुया, जीअं हाणे क़ुर शरीफ़ ओरिजिनल आहे, त उहे पढ़ंदा आहिनि ऐं उन ते ईमान आणींदा आहिनि, ऐं पंहिंजो उहे माना ईमान वारा आहिनि। बाक़ी जेके न पढ़ंदा आहिनि त उहे खसारे वारा आहिनि। हुमुल ख़ासिरून लफ़्ज़ आहे। हाणे हिन जा कमेंट्स इनशा अल्लाह रिकॉर्ड कयूं था। कमेंट्स यहूदी माना बनी इसराइल वारा, उन्हनि खे हिकिड़ी मैरिट हुई, हिकिड़ी दलील हुई त माना जेको आहे बनी इसराइल में नबी ईंदा आहिनि, त बसि उहो हक़ आहे, ठीकु आहे। ऐं पंहिंजी बुज़ुर्गनि जी पैरवी कंदा हुया यहूदी, ऐं उन्हनि जे बुज़ुर्गनि वरी माना माना बनी इसराइल में जेके पंहिंजो नबी जॾहिं माना सिलसिलो माना ख़तमु थी वियो, त पोइ जेके बुज़ुर्ग हुया बनी इसराइल वारनि जा, यहूदियुनि जा, ऐं उन्हनि माना दीन में दुकानदारी शुरू करे ॾिनी, दुनिया परस्ती, त यहूदी माना उनखे लॻी विया। ऐं बसि यहूदियुनि वटि इहा हिकिड़ी दलील हुई, ठीकु आहे। दलील इहा हुई छा त माना माना बनी इसराइल में नबी ईंदा हुआ, ऐं उहे जॾहिं ख़तमु थी विया, त पोइ उन जा बुज़ुर्ग, यहूदियुनि जा बुज़ुर्ग, ऐं बसि उहे हक़ ते आहिनि, ऐं असां माना यहूदी उन्हनि जी पैरवी कंदासीं, इहो उन्हनि खे हुयो।
माना यहूदियुनि खे। ऐं जेके नसरानी ईसाई उन्हनि वटि वरी इहा मेरिट हुई, दलील हुई त माना असां में अलाह साईं पंहिंजो पुटु मोकिलियो आहे, यानी की ईसाइनि में, त बसि इन्हनि वटि इहा दलील ऐं मेरिट हुई। त तंहिंजे करे असां माना ईसाई हक़ ते आहियूं, छो जो अलाह साईं पंहिंजो पुटु असां ॾे मोकिलियो आहे, ऐं इन जो मतिलबु आहे ॿिया ना हक़ ते आहिनि। त ईअं माना यहूदियुनि वटि जी दलील बि अची वई, डिस्कस थी वई, ऐं ईसाइनि जी दलील बि डिस्कस थी वई। पंहिंजो अहिड़े तरीक़े सां जेके मके में रहंदा हुया, माना मुशरिकीन ऐं मका, बसि उन्हनि वटि वरी हिकिड़ी इहा दलील हुई ख़ासि, त जीअं त उहे अलाह साईं जे घर जा माना मुतवली आहिनि, यानी की कस्टोडियंस आहिनि, उनजा केयर टेकर्स आहिनि, त इहा वॾी दलील आहे त उहे माना हक़ ते आहिनि, ऐं पंहिंजो जेको आहे बाक़ी ॿिया ना हक़ ते आहिनि। त इन्हनि जो टिनी जो इख़्तिलाफ़ु जेको थियो, यानी की यहूदी, नसारा ऐं मुशरिकीन मक्का, टिनी जी अलॻि अलॻि राय हुई, त इन जो इख़्तिलाफ़ जो मथे ज़िक्र अची चुको हो त अलाह साईं क़यामत में फ़ैसिलो कंदो त केरु इन टिनी धुरनि मां हक़ ते माना हुयो। ऐं अहिड़े तरीक़े सां इन्हनि टिनी वटि कमेंट्स था हलनि, इन्हनि टिनी वटि जेका दलील हुई माना मेरिट जी, यहूदियुनि वटि, ईसाइनि वटि ऐं मुशरिकीन मक्का वटि, इहे जेके टिनी वटि इहे जेके दलीलूं हुयूं पंहिंजियूं, त बसि उन ते दलील ते हूंदा ऐं चवंदा त माना जेको असांजे ग्रोह में आहे, ठीकु आहे न, जेको असांजी पार्टी में यानी की असांजे ग्रोह में आहे त उहो हक़ ते आहे, ऐं जेको असांजो माना ग्रोह जो मेंबर न आहे त उहो ना हक़ ते आहे। त इहा हिननि वटि हुई दलील, माना साईं जन माना इस्लाम खे माना रिजेक्ट करण जी। ऐं उते इहा हालत हुई मके में, त माना असांखे ख़बर आहे त मके में माना अलाह साईं जे हरम शरीफ़ में, अलाह साईं जे घर में 360 बुत माना आइडल्स उहे पिया हूंदा हुआ, ऐं माना तक़रीबन ऐं जेको आहे न 360 उते कबीला हूंदा, माना ज़ातूं हूंदियूं 360, माना अरबस्तान में, माना अरबस्तान जी ॻाल्हि थी हले, त जेके चवंदा आहिनि जज़ीरा नुमा अरब या अरबस्तान, त उन में 360 कबीला हूंदा, ऐं उन्हनि 360 जा पंहिंजा बुत रखिया, माना काबतुल्लाह में 360 बुत, ऐं उन में एॾा सख़्तु ऐं कंज़र्वेटिव हूंदा हुया त माना बसि 360 कबीलनि जो मतिलबु आहे फ़िरका, माना 360 माना कबीला माना फ़िरका हूंदा हुया, त ॿिए कंहिंखे माना इबादत करण जी इजाज़त उहो अलाह साईं जे घर में कोन ॾींदा हुया, जंहिंजो उहो मथे ज़िक्र अची चुको आहे आयत में, त माना उहो माना उन्हनि खां वधीक ज़ालिम केरु जेको माण्हुनि खे अलाह जे घर में अलाह जे ज़िक्र खां रोके, त उहो बसि ॿिए खे कोन सहंदा हुया मुशरिकीन मक्का। ऐं जेका इबादत गाह में जेको मेन तसवुरु हूंदो आहे, त उन में माना जेको आहे न अलाह साईं जो ख़ौफ़ हूंदो आहे, ऐं जेको मेन तसवुरु हूंदो आहे इबादत जो, इबादत खाने में यानी की अलाह जे घर में वञण जो, इहो हूंदो आहे त मेन हुन में अलाह जो ख़ौफ़ हूंदो आहे, अलाह जो ख़ौफ़ हूंदो आहे। ऐं जेकॾहिं मुशरिकीन मक्का वाक़ई अगरि अलाह वारा हुजनि हा, त उन्हनि जे दिलनि में ख़ौफ़ हुजे हा, त पोइ कंहिंखे मना न कंदा त तव्हां हिते इबादत न कयो, ठीकु आहे। ऐं उन दिलि में ख़ौफ़ न हुयो अलाह जो, इन जे करे माना ॿियनि खे मना कंदा हुया। त अलाह वारा त उन्हनि में आजिज़ी हूंदी आहे, त उन्हनि में इहा सरकशी दादागिरी न हूंदी आहे, त माना कंहिंखे माना अलाह जे घर में जेको अलाह जो ज़िक्र करणु अचे थो त उहो उनखे रोकनि, माना जीअं त मुशरिकीन मक्का जेके नवां मुस्लमान हुया उन्हनि खे उते रोकींदा हुया, ऐं उन्हनि में सरकशी हुई, तकबर हुयो, ऐं उन अलाह साईं जो ख़ौफ़ उन्हनि खे न हुयो मुशरिकीन मक्का खे। ऐं उते जहालत एॾी हूंदी जो माना उहे माना अलाह साईं खे माना हिकिड़े इंसान वांगुरु क़यास कंदा हुया, अलाह साईं खे हिकिड़े इंसान वांगुरु क़यास कंदा हुया। त मिसाल जीअं माना ओलह में अगरि हिकिड़ो माण्हू इंसानु बीठो आहे, त उहो ओलह में ई बीठो आहे, माना ओलह जो मतिलबु आहे हिन चाइना जी तरफ़ अगरि को माण्हू बीठो आहे, मिसाल चाइना जे तरफ़ बीठो आहे, त उते बसि माना ओलह में तसवुरु थींदो आहे माना इंसानु। साॻे ई वक़्त में उहो अमेरिका में माना हुजे, इहो तसवुरु न थींदो आहे, इहो तसवुरु न हूंदो आहे त हू माना हेॾे ओलह में बि आहे, वरी ओभर में बि आहे, यानी की चाइना ॾे बि आहे, वरी अमेरिका ॾे बि आहे, इहो तसवुरु इंसान लाइ न आहे। त उहो सम्झंदा त अलाह साईं बि ईअं आहे,
त अलाह साईं कीअं माना हेॾे थी सघे थो ओलह ॾे या ओभर ते, इहो उन्हनि खे माना सम्झ में न ईंदो त अलाह साईं माना बाउंड न आहे स्पेस में, त माना उनखे त तव्हां काॾे बि रुख़ कयो त अलाह साईं जी माना अलाह साईं हूंदो आहे। ऐं यकीनन अलाह साईं पंहिंजी इबादत लाइ पंहिंजो रुख़ डायरेक्शन यानी कि क़िबले जी डायरेक्शन रुख़ आहे उहो मुक़ररु कई आहे हिकिड़े तनज़ीमी हवाले सां, हिकिड़े डिसिप्लिन ऐं डेकोरम जे हवाले सां, माना तनज़ीमी हवाले सां उहा हूंदी आहे। जहिड़े तरीक़े सां माना इंसानु जॾहिं घर में पढ़ंदो आहे नमाज़, घर जे कंहिं बि कुंड में माना पढ़े अकेलो ऐं पंहिंजो क़िबले रुख़ करे। अच्छा, पर जॾहिं मस्जिद में नमाज़ क़ाइमु थींदी आहे बा जमात, त उते पेश इमाम जे पोयों माना हिकिड़े तनज़ीमी हिकिड़े माना डिसिप्लिन जे हिसाब सां पेश इमाम जे पोयों नमाज़ पढ़िबी आहे, पर रुख़ माना क़िबले तरफ़ हूंदो आहे। त इहो माना डायरेक्शन जेका आहे इहो माना हिकिड़ो तनज़ीमी हवाले सां आहे। बाक़ी तव्हां जाॾे बि रुख़ कयो ठीकु आहे, त अलाह साईं तव्हां आसमान ॾे बि ॾिसो त मथे बि अलाह साईं आहे, जंहिं बि रुख़ ते ॾिसो त अलाह साईं हूंदो आहे उते। ऐं पंहिंजो अहिड़े तरीक़े सां ईसाइनि जी बि इहा जहालत हूंदी हुई त उन्हनि बि अलाह साईं खे माना इंसान वांगुरु क़यास कयो त अलाह साईं बि इंसान जहिड़ो आहे, तो बनऊज़ बिल्लाह। ऐं माना जेको अलाह साईं बि इंसान जहिड़ो आहे त तंहिंजे करे उनजो पुटु माना थी सघे थो, यानी कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम। अलाह साईं इन्हनि सभिनी शयुनि खां पाक आहे ऐं बुलंद ऐं बाला आहे। त अहिड़े तरीक़े सां हू पंहिंजो हथ ठोकियल दीन खे सम्झंदा त असांजो दीन हक़ आहे। पोइ भली मुशरिकीन मका हुजनि उहे बि चवंदा त असां हक़ ते आहियूं, ईसाई बि ऐं यहूदी बि चवंदा असां हक़ ते आहियूं। त इन जो मथे जेको अची चुको आहे त इन्हनि जे इख़्तिलाफ़ जो फ़ैसिलो अलाह साईं माना कंदो आख़िरत में। ऐं हिकिड़ो ॿियो जेको एतिराज़ु हूंदो हुननि जो मेन पंहिंजो नबूत ते साईं जन जी नबूत जे ख़िलाफ़ु एतिराज़ु हूंदो त उहो इहो त माना त जेको अलाह जो नुमाइंदो हूंदो आहे, ठीकु आहे न, रसूल हूंदो आहे, त माना उनखे दुनिया जा ख़ज़ाना माना असबाब छो न आहिनि। ऐं अहिड़े तरीक़े सां जिन जी दिलनि में जिन जूं दिलियूं असबाब परस्त हूंदियूं आहिनि, दुनिया परस्त, दौलत परस्त, ख़ज़ाने परस्त, ठीकु आहे, नफ़्स परस्त ऐं दुनिया जी चमक धमक, माना पोइ जॾहिं उन्हनि रसूल ॾिठो त हुन में ॾाढी आजिज़ी आहे ऐं सादगी आहे, त हुननि उनखे वैल्यू कोन ॾिनो। हिननि जे ज़हन में इहो ई हुयो पुराणो त माना जेको आहे जीअं फ़िरौन जो मिसाल ईंदो आहे त फ़िरौन जी वॾी बादशाही हुई त माण्हू उनखे रुकू या सजदो वग़ैरह बि कंदा हुया। त माना वॾो पैसो हुजे, असबाब हुजे, बादशाही हुजे, हिननि जे दिलि में माना जेको आहे न ख़ज़ाननि जा बुत हुयो ज़हन में, सोच में, त जिते ख़ज़ाना हुजनि त माना उते ई उनखे फॉलो कजे। ऐं बाक़ी मथे जंहिं आयत में ज़िक्र आयो आहे त माना पंहिंजो ओभर या ओलह, ईस्ट या वेस्ट जे तरफ़ जहिड़े तरफ़ बि तव्हां रुख़ कयो त माना उते अलाह साईं माना हूंदो आहे। इन जो वास्तो तहवील क़िबला थियो हुयो, माना क़िबले जी डायरेक्शन चेंज थी वई, हिकिड़ो वाक़ियो हुयो ऐं उहो जॾहिं ईंदी माना क़ुर शरीफ़ जी आयत त उन में इंशाअल्लाह उन में कमेंट्स अची वेंदा त उहो कीअं थियो हुयो, पहिरियों रुख़ कीअं हूंदो, पोइ बाद में ॿई क़िबला जी डायरेक्शन में पढ़ी वेंदी नमाज़ ऐं उन खां पोइ माना चेंज थी वियो क़िबलो, तहवील क़िबला ऐं उनजी डायरेक्शन चेंज थी वई, यानी कि हरम शरीफ़ यानी कि मके में माना बैतुल्लाह जेको आहे उन तरफ़ थी वई। त उहो जॾहिं नेक्स्ट आयतूं ईंदियूं तहवील क़िबला जूं त इंशाअल्लाह उनखे मैप वग़ैरह जे ज़रिए सम्झण जी कोशिशि कंदासीं। अलाह साईं असांखे हिदायत ॾे।